डियर स्टूडेंट्स, आज हम 11 की टेबल सीखेंगे, तो चलो स्टार्ट करते हैं। टेबल ऑफ 11। 11 1 जा 11, 11 2 जा 22, 11 3 जा 33, 11 4 जा 44, 11 5 जा 55, 11 6 जा 66, 11 7 जा 77, 11 8 जा 88, 11 9 जा 99, 11 10 जा 110, 11 1 जा 11, 11 2 जा 22, 11 3 जा 33, 11 4 जा 44, 11 5 जा 55, 11 6 जा 66, 11 7 जा 77, 11 8 जा 88, 11 9 जा 99, 11 10 जा 110। बच्चों, आप सभी इस वीडियो को बार बार ध्यान से देखना, सुनना और इसे याद करना। बाय बच्चों।